संगवारी हो, तो आज ना तीसरइया दिन हे हमर ट्रेनिंग के। अउ आज देखबे सब गरुवा बइला कस चरत हे ना, देखबे देखात हे तेन। अउ एक झन हमर तेन राउत बने हे, वो सब ला चरे ल कहत हे, सब रबस रबस उखानत हे ना। अब देखावत हे मन कति हो रहे। त आप मन सब कुछ जानत हे संगवारी हो कि ए नान नान पौधा ल काहे उखाने जाथे। एखर से बहुत बड़े काम रुक जथे। क्रिकेट खेलथन ना त गेंद ह रुक जथे, आदमी छंदा गिर जथे, डाढ़ा टूट जथे, छोला जथे। एखर वजह से ए दुर्घटना मत होय कहिके विशेष तौर पे साफ सफाई चलत हेवय, है ना? माड़ी कोहनी ल बचाए बर। माड़ी कोहनी ल बचाए बर। अउ सुनील भाई एकदम मन से लगे हुए हे ना, तन से तो लगे हुए हे, अउ मन में इतना भरे हुए हे, साले तुमन काम नहीं करत हव, लपर लपर मारत हे कहिके, है ना? अरे भाई खुश हो गे ए बात ल सुन के। मन कहत हे, जेन मेर मैं खड़ा हूँ, तेने मेर के ले उखान लेहूँ। अरे बाबू, एती के ले उखान ना पहिली, का ओती के ले उखानबे, है ना? एती आवा ना यार, एती आ, मैनेजर, ए मनी हमर मैनेजर हे। अउ कल से हा मैनेजरिंग काम ला बंद कर दिया है। कर दिया, छोड़ दिया। छोड़ दिए हे। ए गब्बर भाई, एती आ ना, पहिली एती श्रमदान, ओकर बाद ओती बर अपन भोग विलास करबे ते। अभी नवा नवा ब्रेकिंग न्यूज आए हे, रघुवीर भाई ह बेट ला कहूँ ले कहूँ जुगाड़ करके ले आए। रघुवीर एती आ, कति ल चोरी डकैती करके आज बता। ए आदमी ह, हमन सब एती उखानत हवन, त वो बेट बर गे रिहिसे ताकि खेलबो कहिके, है ना? जुगाड़ म गे रिहिसे। जुगाड़ म गे रिहिसे हवय। एयरपोर्ट में मिले हे दादा। काती वाले पाए हे? ए हल खोजत रहे हो, गुरुजी रवि सर ह कहिथे, नहीं हे चाबी कहिके। फिर कहिस कि लेवा भाई, अतना टाइम ले वेट करत हा, ले लाओ। हाँ, हाँ। हाँ भैया। राउत हे। गुरुजी ह सुते का? गुरुजी ह सुते हे। हमला 5 बजे के उठे ल कहे, अउ सर पते नहीं हे ना। हमन एती झक बस मारत हन। बतात हंव, तोला कहे ना काम कर कहिके, नहीं करत रहे ना, एकरे लग तोला पाप लगिस ना, गुरुजी ह बोलाइस हवय कि अबे तुम चाबी कहाँ हे इसे कहिके। हे के उखानत हव त कल्लात हे, अउ हमन ओला क्रिकेट देखत हन त हमर जीव नहीं कल्लावत हे का? ए? त जय जोहार संगवारी हो, दे देखा, ए मन सब चरइया ए, गरुवा बछरू, अउ दे हरे राउत, सुनील भाई बने हे राउत, ए सब ला चरावत हे, ओती चरा, एती चरा, ऐसे ही हे। त मैं ले एक बात बतावा यार, चरे में मजा आथे, उखाने में मजा आथे। थे मोरो ले दे, मैं तोर का लाऊं? Photo, video? ये ले, ये ले। वीडियो लेना है ना? ठीक बात, ठीक। अच्छा, सब एक जगह काहे चरत हे बाबा हो? अलग अलग चरा। गरुवा चरा में मजा आवत हे। मजा आथे ना? हो, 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 बछरू रे, हो, हो। ओ बलही टिकली देख दे, दे तो सड़वा कस भागत हे। ए भाई, आना यार, तहूँ आ यार। जय जोहार संगवारी हो, आज हमर ट्रेनिंग के तीसरा दिन हे अउ आज बहुत मजा आइस हे पढ़े म। अउ अभी मजा आवत हे, तुमला देखात हव का करत हे ना। जहाँ छूटिस हे तहाँ एखर काम चालू होगे, देखबे का काम करत हे संगवारी मन। संगवारी हो, अब मैं आप मन ला एक बढ़िया चीज देखात हव, हमन जिहाँ रहिथन तिहाँ के बात हे। एखर ए तरफ तो दूसरा सेक्शन हे, है ना, अउ हमर हे एती पीछू डहर, दे डहर हमन रथन हमन, ए दे एती बर। त अभी भेंट करात हव मैं सुनील भाई से। आज हमन मैच खेले हन ना, त मैच में हमन 24 रन, 23 रन बना रहे हन, तेनो जीते हन। अउ हरहा टीम के आदमी मन के भेंट करवात हव मैं ना, एको झन होई त। ए दे हमर टीम के बेस्ट बॉलर आज मैन ऑफ the match एही ल मिलना चाहिए, अच्छा बॉलिंग करिस हे। त सुनील भाई, कैसे लगिस मैच खेले में? बहुत बढ़िया। मजा आइस हे? बहुत मजा। शादी होए के बाद के साल बाद खेलत हस? मैं शादी होए के पहली खेले रहे भाई। के साल होगे शादी होए? शादी होए 6 साल होगे। 6 साल शादी होए होगे, मतलब आज वाला बचपन याद आइस हवय, लेकिन मजा आइस हवय। ए हरे हरहा टीम के आदमी ए दे, स्कूल के मजा भी आवा। ए दे। एक बार में आउट हो गया, नहीं तो बता एक, वही बात है ना, ते बता दे रहते तेला हमन जान कल के मैच में देख ले। सुन, सुन, ते बता दे रहते हमन जनवा देन। कल के मैच में छह छक्का मार। त मजा आइस हे। छह छक्का मार। कल छह छक्का मारबे, त भाई संगवारी हो, कल के मैच में फिर जब वो है त देखत हन छह छक्का मारत हे कि नहीं मारत हे। अउ आगे आप मन ला नीचे आवत मस्त चीज देखात हव, ठीक है। त एमे ले हमन निकले हन, अब एती बर ले ऊपर जाथे सीढ़ी ह, अउ अब एती बर ले नीचे जाथे। अउ एती बर के हवय, पर एती बर के थोड़ा सा ना आड़ा टेढ़ा लंगड़ा लुढ़ा आदमी मन के, मतलब लेडीज मन के ना, मतलब ओमन आड़ा टेढ़ा ही बात करथे, का नाम से, अइसे बोलत हन। अउ बाकी सब बढ़िया हे, बाकी हमन सब नीचे जावत हन। अउ नीचे जात जात हम बतावत हन कि मजेदार चीज का हे। हम कैंटीन के जगह दिखात हन, कहाँ जगह। ये देख, एक झन पिलुआ हवय। यहाँ पर एक लड़का एक पिला आ गया भाई, चले मिले। मैं अब कैंटीन दिखावत हूँ, है ना। ये हमर कैंटीन हे, इहे खाना खाथन, भात साग खाथन, अउ ओती बर किचन बने रथे, मजा आथे, बहुत मजा आथे, बहुत, बहुत, जेला बहुत कथे। ये वाला थाली में भात खाथन। अउ ये वाला थाली में भात खाथन। ये वाला थाली में भात ये वाला थाली में भात खाथन। अउ ये वाला नाश्ता करथन। ये वाले में नाश्ता करथन। 9 बजे। ये कुछ भी बनथे, जो भी बनथे, अच्छा बनथे, मजा आथे। मतलब, फुल, मतलब, स्कूल वाला लाइफ ऐसे लगत हे कि स्कूल वाला लाइफ में फिर रिटर्न हो गए, है ना, बहुत मजा आथे, है ना, बहुत मजा आथे। तो अभी मैं देखात हूँ रघु भाई, रघु भाई बता, एकदम स्कूल वाला फीलिंग आथे कि नहीं? फुल। स्कूल हॉस्टल में रही के जेन मजा करे वाला फीलिंग। यस। है ना, बहुत मजा आथे। अब एती बर हे दे कंप्यूटर क्लास चलत हे। अउ बतावत हन ना, अउ ओती बर ले जाथे, ओ दे दिखत हे ना, ओती बर ना, ओती बर कार्यालय हे, ओती बर डायरेक्टर के कक्षा हे, त ओती बर हमन नहीं जावन। अई सामने में हे हमर क्लास। अब हमर क्लासरूम में जाथन। ए हरे हमर क्लासरूम, ए हमर स्कूल रूम कहि दे, के कॉलेज रूम कहि दे, कि कुछ रूम कहि दे, फुल मजा आथे, है ना? हमर प्रैक्टिकल के सामान। हमर प्रैक्टिकल के सामान एती बर हवय। मतलब आज एक दिन पढ़े हन, तेमा बहुत मजा आइस। कैसे यार, मजा आइस कि नहीं आइस? आइस। है ना? प्रैक्टिकल के सामान आगे, प्रैक्टिकल करना है। तो बहुत मजा आइस पढ़े में। बहुत जल्दी यहाँ से कई एक से बढ़ के एक इंजीनियर निकलने वाला है, अपन अपन दिमाग लगा। पर हमन इंजीनियर नोहन भाई, हमन अपन हिसाब से पढ़बो, है ना? ये दे मल्टीमीटर। मल्टीमीटर है। बिगड़हा वाला। बिगड़हा वाला। एला बनाए के हे, तेला बनाबो। ठीक है। त संगवारी हो, फाइनली हमन आ गे हन, हॉस्टल के बाहर आ गे हन। अउ अभी इसमें सूर्य डूबत हे, त अभी माहौल इतना बेहतरीन लगत हे कि मैं तोला का बताऊं, है ना? ब्लॉग बनात हे, ऐसे कह दे। वो पता नहीं काला बतात हे, माता राम मने ये बनात हे कि त अभी हॉस्टल के बाहर म हन, जगह म हमन प्रेयर करथन, एतके म प्रेयर करवाथे, एकदम मतलब बचपना वाला फीलिंग आथे, जैसे बचपन में प्रेयर करत रहेन ना, स्कूल जाथन त वैसने हे, प्रेयर करथन। अउ अही मेर योगा करथन, त बहुत मजा आथे। त हमर ब्लॉग में बने रहा, बहुत मजा आने वाला है, ठीक है। त संगवारी हो, आज के बढ़िया चीज बतात हूँ, आज मोर डार्लिंग के जन्मदिन है। डार्लिंग हतिया। आज ओकर जन्मदिन है, तो मजा लेबो। नहीं, हमन उमन ला कुछ गलत चीज नहीं बोलत हन, है ना? आना यार। तो जय प्रकाश के है, आज ओकर बर्थडे है, बर्थडे सेलिब्रेट, जन्मदिन, जन्मदिन। तो ये है बहुत बहुत धन्यवाद भैया, आज जन्मदिन बधाई हो। आशीर्वाद से। तो ये है अपना डार्लिंग, इसका बनेगा आज जन्मदिन मनाएंगे। तो आज के केक के तो गैया गति कर देबो। प्योर है, प्योर है भाई, प्योर, प्योर। ये ठंडा है तो एकर गैया गति करो, मतलब। अच्छा, अभी काटबो ना भाई, चला ना। त चली, माहौल बनाई। चलो, चलो, चलो। त संगवारी हो, हमन सब कोई दे जावत हन, अउ एकर बर्थडे सेलिब्रेट करबो आज, तो बहुत मजा आही। तब तक देखा कि आगे का का होवत हे, ठीक है। अउ जय प्रकाश, हाँ भैया। आज तो बर्थडे है बाबू रे, कद्दू कटेगा। तो संगवारी हो, आज हमर संगवारी के जन्मदिन है, अउ देख केक आ गे हे, त अभी लूट मार होने वाला है केक के, है ना? लूट मार होने वाला है। वो तो है। लड़की मन चल, चल, चल। चल, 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 बार, बार, बार। भूंज रे, भूंज रे। अब आगे ना, वो दे, आगे का। और अरे, हैं? अगरबत्ती जलान का? अंदर काटो, एक, एक। त ये बारे लगिच, बत्ती बारे लगिच। Happy birthday to you. Happy, अरे रुक ना भाई, रुक ना भाई, रुक ना भाई, काटबे त यार। Happy birthday to you Jai Prakash, happy birthday to you. जय राम संगवारी। त अब एकर पोती पाता चालू करही। पहली खवा दे, खवा दे, खवा दे, खवा दे। खवाना चाहिए। हाँ, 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 हाँ। ओ तेरे, आने खवा, आने खवा, आने खवा, आने खवा। आने खवा। अब फोटो शूट कर दे भाई, सबके ना, बारी बारी। हाँ, हाँ। सबके ग्रुप। बस, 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 ज्यादा मत पोता यार। हाँ। ए, पीछू के लाइट ला हटा ना, पीछू के लाइट। भाई, महूँ हँव यार। अरे, दू पइत कॉल करे हँव यार तोला। काहे ना नहीं यार, जल्दी उठा। चार्जिंग। सुन ना, ए जय, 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 सुन, सुन, सुन। तैं आज के साल के होइस तेला बता। 22। 22 साल के हो गे? लौंडा जवान हो गया रे, ताली बजाओ। चेहरा लगा मत ज्यादा ना, चेहरा। चेहरा मत लगा, पूरा खाली। लगा मत ज्यादा। बस यार, मत खवा। खराब होही। ओकर चेहरा नहीं, पूरा केक में तो पा गए। ग्रुप में डाल दे भाई। भाई, फोटो लेबे। नहीं, ज्यादा मत पोता, खाना खाए बर हो। फोटो ले, फोटो।